आप मन ला देखे बर मिलत हे। आप मन देखत हो यहाँ कैसे, आप मन देखत हो संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, सुनाबेड़ा, जो सुना दाई के छतर जात्रा होथे, और लोगन मन के भीड़ आप मन देख सकत हो, कत्ते भीड़ हे यहाँ संगवारी हो। गजेन भाई के साथ में आए हैं और खाना कैसे खाथे आप मन देख सकत हो पूरा। जय जोहार संगवारी हो, मैं गजेन पटेल, आप मन के छोटे भाई संगवारी हो। आज एक नवा वीडियो में फिर से एक बार आप मन ला स्वागत हे संगवारी हो। आज एक छोटे से वीडियो आप मन ला देखे बर फिर से मिली, काबर कि आज हमन हा सुनाबेड़ा जात हन संगवारी हो। सुनाबेड़ा आज सुना दाई के आज छतर जात्रा होथे, जो कि हमर यहाँ से कम से कम 70 किलोमीटर हे संगवारी हो, नावापारा से। और तीन चार ठो डोंगर हमन चढ़बो, तब आज जाबो। आप मन ला एक छोटे से वीडियो देखाए के प्रयास करहूँ कि वहाँ सुना दाई के छतर जात्रा कैसन ढंग से होथे, वहाँ के आदिवासी आदमी मन कैसन रथे। एक छोटे से वीडियो में आप मन ला देखाए के प्रयास करहूँ संगवारी हो। आप मन वीडियो में बने रहू और चैनल में अगर पहली बार आए हो संगवारी हो, चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू और बेल के घंटी दबा दहू, जेकर माध्यम से आप मन ला मोर ऐसन छोटे छोटे ब्लॉग वीडियो आप मन ला देखे बर मिलत रही संगवारी हो। आप मन वीडियो में जरूर बने रहू संगवारी हो। सरकार। खड़ खड़ खड़। बोलो, बुल्लू भाई ना। अरे, सब में जाके दरकार का। आज बुलावा रही। चलो, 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 चलो। मोला बर बिहाव होना है ना। आप मन देखत हो संगवारी हो, ये बेनिया था, कैसे लोगन मन के भीड़ हे। आप मन ला देखे बर मिलत हे। आप मन देखत हो यहाँ कैसे, आप मन देखत हो संगवारी हो। ये आप मन देखत संगवारी हो, बेनिया धस जो वाटरफॉल। ये वाला नहीं है, फिर उधर है। यहाँ पर फोटो ले भाई मेरा। ପାଣି କେନ, ପାଣି କେନ ଅଛେ? ଦିଅ, ବିକି ଭାଇ, ଦିଅ, ମୋବାଇଲ ଦିଅ। आप मन देखत हो संगवारी हो, सुनाबेड़ा, जो सुना दाई के छतर जात्रा होथे पुन्नी के दिन, और आज पूर्णिमा हरे संगवारी हो, और यहाँ लाखों के तादाद में लोगन मन के भीड़ होथे संगवारी हो। महफिल आप मन ला देखे बर मिलत होही भीड़, और यहाँ बोकरा हजारों हजारों, 2-3 हजार से ज़्यादा भी बोकरा यहाँ काटत होही संगवारी हो। आप मन ला देखे बर मिलही, देखाए के पूरा प्रयास करहूँ संगवारी हो। आप मन ये छोटे से ब्लॉग वीडियो में आप मन बने रहो संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, सुना दाई छतर जात्रा सुनाबेड़ा में जो यहाँ पूरा खाना पीना के व्यवस्था रथे संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलत होही। यहाँ खाना बर लाइन लगाए हैं और पूरा आप मन ला खाना पीना यहाँ पूरा व्यवस्था रथे संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, ये हमन सुना दाई छतर जात्रा देखे बर सुनाबेड़ा आए हैं संगवारी हो, और यहाँ पूरा खाना के व्यवस्था रथे संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलत होही। गजेन भाई के साथ में आए हैं और खाना कैसे खाथे आप मन देख सकत हो। पूरा बहुत सुंदर यहाँ की व्यवस्था रथे संगवारी हो, आप मन देख सकत हो। पूरा लाइन में लगे हुए हैं। खाना की व्यवस्था बहुत सुंदर ढंग से रथे संगवारी हो, और बहुत बढ़िया यहाँ की व्यवस्था है, आप मन देख सकत हो संगवारी हो। बने बने का? माली भाटा के मन घलो के। माली भाटा के मन। माला किनवा बक्कल 350, 40 रुपए, 40 रुपए। माला किनवा बक्कल 350, 40 रुपए। आइए, ले लीजिए। कम नहीं दूंगा भाई, कम नहीं दूंगा। आप मन देखत हो संगवारी हो, सीधा सुनाबेड़ा से, सुनाबेड़ा सुना दाई के छतर जात्रा जो होत हे संगवारी हो, आज वहाँ हमन पहुँचे हन। आज जो 17 तारीख संगवारी हो, और 17 तारीख के भीड़ आप मन ला देखे बर मिलत होही यहाँ। 15, 16, 17, 3 दिन के भीड़ रही संगवारी हो, 3-4 दिन के, और आज लास्ट हरे, और यहाँ के भीड़ आप मन ला देखे बर मिलत होही संगवारी हो। आप मन देख सकत हो। लंबा सामान लेके तुमन संग बातचीत करोगे के? आप मन देखत हो संगवारी हो। तुमन जहाँ भी रहोगे या, एक बार जल्दी आओ। इधर तो पता नहीं है। आप मन सीधा उड़ीसा से वीडियो देखत हो संगवारी हो। ये उड़ीसा है, कोमना ब्लॉक और जिला नुआपाड़ा पड़थे संगवारी हो। और यहाँ सीधा आप मन ला माँ सुना दाई के दर्शन कराए बर लेथन संगवारी हो। लोगन मन के मनोकामना पूरा करथे संगवारी हो माँ सुना दाई सुनाबेड़ा से। और हजारों के तादाद में यहाँ बकरा कटथे संगवारी हो। एक ठन दो ठन ला कोन पूछे, हजारों हजारों के तादाद में यहाँ बकरा कटथे संगवारी हो। सुना दाई साक्षात लोगन मन ला पुन्नी के दिन दर्शन देथे संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, यहाँ सोना दाई हावे और लोगन मन ला साक्षात दर्शन देथे। ओमन हा देवता के रूप में देवता चढ़थे संगवारी हो, लोगन मन के मनोकामना ल पूरा करथे संगवारी हो। आप मन देखत हो यहाँ कतेक भीड़ हे। आप मन नारियल देखे बर मिलत होही, कतेक नारियल यहाँ हे संगवारी हो। आप मन सीधा सुनाबेड़ा से सोना दाई के दर्शन करत हो संगवारी हो। वीडियो के माध्यम से आप मन ला देखे बर मिलत होही सुनाबेड़ा सोना दाई के। और लोगन मन के भीड़ आप मन देख सकत हो, कतेक भीड़ हे यहाँ संगवारी हो। यहाँ बहुत दूर दूर से लोगन मन आथे संगवारी हो और माँ सोना दाई के दर्शन करथे। आप मन देखे बर मिलत हे संगवारी हो आप मन ला।